नाज़रीन अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। नुक़्ते से तव्हांखे सिंधड़ी खां ख़बर ॾींदा हलूं त सिंधड़ी भरपासे मुख़्तलिफ़ ॻोठनि सामारो मोरी अब्दुल्ला राजड़ दे अमीन ओकर में मकड़ पहुची विया आहिनि। इतला ते ॼाणल हंधि डीसी मीरपुर ख़ास मेहंदी शाह, एडिशनल कमिश्नर मीरपुर ख़ास अताला शाह, असिस्टेंट कमिश्नर सिंधड़ी प्रेमचंद, फरीद सूमरो ऐं प्लान प्रोटेक्शन वारे जी टीम मुख़्तियारकार बाबू गुलाम मुस्तफ़ा यूसुफ़ाणी सिंधड़ी पहुची जाइज़ो वरितो। इन मौक़े ते मुख़्तियारकार सिंधड़ी बाबू गुलाम मुस्तफ़ा यूसुफ़ाणी साफ़िन खे ॿुधायो त असां ज़मीन जी सूरत हाल जो जाइज़ो वरितो। इन में मकड़ नंढे पैमाने ते नज़र आया आहिनि। वॾे ख़तरे जी सूरत में टीमूं जोड़ियूं वेंदियूं। सुभाणे कुझु स्प्रे बि करायो वेंदो। ॿिए तरफ़ मुतासिर आबादगार गुल हसन गायो ऐं अली हसन राजड़ साफ़िन खे ॿुधायो त आयल कामोरा रुगो आसरा ॾेई विया आहिनि पर स्प्रे नथा करनि। असांजी ज़िंदगी जो गुज़र सफ़र सिर्फ़ु फसल ते आहे। जल्द स्प्रे कराए असां मां बेचैनी ख़तमु कराई वञे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।